एगो मेहरारू अपनी मरद से भोरवे भोरवे बड़ा रिक्वेस्ट करतिया। का कहलस कि मनवा लागल बा बनारस तनी घुमा दा बालम। घुमादा बलमू हो घुमादा बलमू मनवा लागल बा बनारस तनी घुमादा बलमू। कि बड़ा मशहूर आवे सावन का मेला आ देखे खातिर आवे बड़ा मन इन करेला। त आरती गंगा माई के देखाता बलमू। आरती गंगा माई के देखाता बलमू मनवा लागल बा बनारस तनी घुमादा बलमू। बेलनगंज का बेलना फेमस चौका घाटी के चौका। अलेव के बासाड़ी बनारसी पहिर मौकी मौका। त दर्शन भोले बाबा के भभूति रमादा बलमू। दर्शन भोले बाबा के भभूति रमादा बलमू मनवा लागल बा बनारस तनी घुमादा बलमू। और सिना कहाँ कहाँ घूमे के बाद संकट मोचन मंदिर दर्शन होवे बड़ा खास हो। माँ दुर्गा की महिमा पूरा होले जहाँ आस हो। त सीता माई के समाधि घर दिखाता बलमू। सीता माई के समाधि घर दिखाता बलमू मनवा लागल बा बनारस तनी घुमादा बलमू। दशाश्वमेघ मणिकर्णिका हरिश्चंद्र घाट हो। दूर दूर तक चर्चा हवे गोदौलिया के हाट हो। अरे सारनाथ भगवान बुद्ध के दर्शन करादा बलमू। सारनाथ भगवान बुद्ध के दर्शन तू करादा बलमू मनवा लागल बा बनारस तनी घुमादा बलमू।